योड़े पाणी भरे जागा के खेत में भी डिगेगा, घाम कितना हो गया। यो काम तो थारा है, करणा मन्ने पड़ रहा है। फिर के बात होगी, घर का ए काम तो सै, अक बाहर क्यां का है? हमने 70 काम हो जा हैं, तू पाणी भर दे तो के टूट गए? मेरे तो कोन टूटे, अर खेत में उसने भेज दे राजेश, राजेश की बहू ने। राजेश का तो ठिकाणा ए कोनी, अर वा बहू भीतर तै को लिकड़न है। कहे के कहूँ इन्ने मैं, बेशरम हो रही सै। रेखा ए, ए रेखा, देख ले, कै रुक्के मार लिए। ये आ गई रे। आए हम पागल पुगल हाँ के बेबे? मन्ने तो ना कही माँ। तो खेत में हो ले, चल। वा सरसम कुड़न लाग रही सै। कुण काटेगा बेबे उसने? तड़के बखत तो उठ के टीकड़े पो लिया करो, थमने न्यू बेरा लामणी आ रही सै। तो घर का ही कर सकूँ हूँ मैं, खेत का मेरे बस का कोन्या। क्यों बेबे, हम बूढ़े आदमी करण लाग रहे तो थारा के हो रहा है, हो डोड जमाना के? तो तमने तो कदे तो ही करया खेत का, मन्ने तो कदे जाके ही ना देख्या है। एक काम कर ले, इबका इबका कर ले, हाँ, आगन ठेकन दे देंगे। तो और ना तो माड़ी मोटी बाहर उठ लेगी, बैठ लेगी, छाया में काट लेगी, थोड़ा मोटा सारा तो लावेगी, उठदी बैठदी। नाटण ला री जब या। आए, मजदूर लगावांगे, वो दिहाड़ी ले जाएंगे, वो अच्छा लगेगा? तो फिर मेरे बस की ना है तो क्यूकर कर दूं मैं खेत का काम? जब एक बार कह दी माँ, बार बार एक बात ने क्यां थी कहण लाग रही है? कोई बात नहीं। सही है बेबे। तू घर का ही कर लिए। म्हारे कई कई पेट लाग रहे हैं, इबी भी बुढ़ापा में हमने हांडणा पड़े सै। थम बैठ जाओ, एसी लगवा ले उसमें कमरा में तेरला में, और सारा दिन सूती रहिए। तम तो सारी हाण ये बात पाया करें, उठती ए दिमाग खराब करण लाग और सांझ हो जा है, तेरी ये बात चालेंगी। चालेंगी कि ना चालेंगी, ना ले लड़ा कटे, बेरा कड़े चाले का जा रहा है। ये राड़ बंद कर दे, चाल मैं चालूंगा। चाले, हमने काले चाब रखे हैं, हांडा के बुढ़ापा में खुड्डा में रुल दे। कति न्याल कर रखे हैं, सुलाए दिन तो जमा देख। बाबू, कित जाण लग रहे हो? कुआं पड़न जावां हाँ, चालेगा? आगे नै हो ले खेत में, वा सरसम काटणी सै। ए माँ, कितनी बे कही धरती हूँ, काम कोनी होंदा मेरे पे, गर्मी लागे सै, बता, थम क्यों जाओ, हम मजदूरी लगा लेंगे। कड़े रुपये भाई? कमा लेंगे। ले मन्ने दे दे 50 एक हजार, मैं लगा लूंगी मजदूर। तावला कर। आजकल को करे है के, नू बता। एक बात बता, घर नै तेरी बहू नाट गई, आड़े तू नाट गया, क्यों म्हारे लिख रहा है के सब किमे? तो हम के न्यू कहां, थम करो। कौन करेगा? तो एक काम कर ले स्याणा, साली नै कुड़न दे उस सरसम नै, अर बाह दे खड़ी नहीं, इन्ना बेरा लागे। रपिये लेण देण तो आगे पाओगी लोभा सी। तो क्यां तै बाह दे, बोई कटवानी पड़ेगी, कटवा लेंगे। तो आगे नै हो ले, चल खेत में। ले माँ। नदराती दिखा है, दे बिंडा तेरा सपाट तार दूंगी। तू तो कदे बोलण ए कोन दे मन्ने तो। बेरा के, इब तो आप ही कर लिया हाँ, आप ही मरया पाछे जमीन नै बेचेंगे। और ये बोणिए बाणिए दिखे हैं। क्यां तै बेचांगे, नौकरी करूंगा अपने। काम करके तो राजी कोनी। तो यो काम कोनी हो। बेटा, इसे इसे सै, बाहर नौकरी कर काम और छुट्टी आवे ना तो अपनी खेती नै संभाला सै, और थारा के करा ठूठ है। माँ, सारी बात ठीक है तेरी, लेकिन मट्टी गीली मट्टी मेरे कोन आता। यो गांव वाला भाईचारा क्यूकर सधेगा? हांडण ला रहा, सवेरे लिकड़्या तो डेली बढ़िया है। पात डटा ए कोनी घर में, ना इसका ना इसकी लुगाई का, काम की कंधे इनका जी लिकड़े। तो मल्लू नै कोई काम था जिब गया था। मल्लू तो फालतू सै। फालतू थोड़ी है, वो भी आड़े से काम आओ। आड़े जा गट्टे भिड़ांदा वो तो। तू आड़े काम करेगी के? घाम तो होए गया। ये कोन जावे? कल तो डाना दो फेर तार लिए थे। मैं तो रोटी पहुंचा दूंगा। इतना ना रहण दिए, कोई एहसान कोनी रोटियां का भी, चाले हो लिया। मरोगे उड़े। मर जावांगे। जा। भाभी, मैं कॉलेज में जाऊँ, बैग दे दे मेरा, और कुछ बना रखा हो तो टिफिन दे दे पैक करके। कम से कम इब तो रुक जा, कर ली जितनी पढ़ाई करनी थी, इब तेरा रिश्ता देखेंगे। मैं ब्याह ना कराऊं भाभी, बे पढ़ूंगी मैं आगे और। और तेरी मंडी बनवा देवां याड़े, हैं? काम ना करेगी, ब्याह ना करवाओगी और कड़े जाओगी? छोरी के इतने फर्ज होया करे, ब्याह दी ठ्याह दी अपना काम करे। तो पढ़ाई तो पूरी होने देते भाभी। के करेगी इतना पढ़ के, अगले के जाके डोबरे धोने हैं, समझ गई? और काम ना सीखेगी ना, गाल दवाओगी आगे जाके के माँ बाप तो थे कोन्या, भाभी राण ने किमे ना सिखाया। अच्छा, मैं ब्याह ना कराऊं, मैं पढ़ लिख के नौकरी लागूंगी, फिर पाछे ब्याह कराऊंगी। तू चुप हो जा, 12 कर ली ना, बतेरी पढ़ ली, इब अपना चूल्हा चौकी का सीख ले। भाभी, काम के गैल गैल पढ़ाई भी कर लूंगी, इसमें बुराई के है? और जो काम ना आता तो सिखा दिए। मैं कद तै तन्ने काम सिखाऊंगी? 18 साल की होगी इब, इब भी काम में सिखाई जाऊंगी तन्ने। तेरे भाई तै कहूंगी, तेरा रिश्ता देखेगा। भाभी, मान जा ना। मेरे गैल घणी जबान लड़ाने की जरूरत ना, ना दिखा यो। एक में जाओगी, हो ले भीतर, इसी भेज दूंगी तन्ने कॉलेज में। चाल ने, मेरे आगे खड़ी है, ढीठ किते की। कॉलेज में जाके और बिगड़ेगी, लगवाओगी म्हारे सर पे बट्टा। सुणा है? सुणाओ, थारी ए सुणन पर लाग रही। पहले तो नू बता, यो गोबर पड़ा ठाया गया तो कोनी? क्यों, मेरे माथे लिख राखी है, सारा काम मैं ही करूंगी, थारी बाहण है रे, किमे काम नहीं का हाथ नहीं लगाती। तन्ने नू बेरा है ना, उसकी पढ़ाई चाल रही है, पढ़ लेण दे उसने। मैं ना जाण दूं कॉलेज में, कितनी पढ़ेगी रे। तमने उसके लक्षण ना दिखते के? काला टिक्का लगा के जाओ माथे पे। कान पे मारूंगा, के बोलण लाग रही है, समझ गई? क्यों, एक साल पहले थारी बाहण ने ओढ़ण पहरण का सहूर ना था, इब देखिए क्यूकर हो रही है वा। उसका हवा लाग गई कॉलेज की, और मैं ना जाण दूं उसने कॉलेज में, बस बात खत्म। क्यां तै कोन जाण दे, के बात? और मैं पढ़ाणिया हूँ, तेरे के दिक्कत हो रही है? सर पे माँ बाप ना है, भाई भाभी है, और इसा काम कर ल्यो कि थारी गाम में इज्जत रह जा, नू ना कहो कि झंडे ऊपर ती लहरे। तो 3 साल की बात सै, ज्यादा कोनी, जब वा पढ़ लेगी ना तो उसको पढ़ाई किते न किते काम में आओगी। किते काम ना आवे, काम करे तो ऐसा रहेगा उसने, कोई आगे नौकरी ना करवावे, समझ गए? वो अगला का काम है, नौकरी करवाओ या ना करवाओ। बिना बात रपिये ना फूको अपनी बाहण के ऊपर, अपने घर कानी देख ल्यो, समझ गए? देख राख्या मैंने घर कानी। तो तम के चाहो, थारा घर उजड़ जावे, मैं अपने घर ना चली जाऊं के? क्यों ना देखते इसका रिश्ता? 18 साल की होगी, रिश्ता देखो किते फेर ब्याह होगा। देख लूंगा, ठीक? इबे जाइयो। ईब कड़ै जाऊं, नू हाथ पैर हलाण दे। तो काल चले जाइयो, पर इस हफ्ते में उसका रिश्ता जरूर कर दियो। मन्ने ना होती सुहाण, वा हांडे गलियां में डग डग करती। ठीक सै, मैं करूंगा वेद प्रकाश तै बात, वो करवाया करे रिश्ते। कर लियो बात। गोबर ठाया और रोटी घाल दे। ठा दूंगी, रोटी मैं घाल दूं, गोबर भी मैं ठा दूं। ले रे, तमने गोबर प्लेट में घाल घाल दे दूं। थारी बाहण पे घलवा लो रोटी, सांस ए ना लेण देते। कड़ै गई वा कस्सी, गोबर ठाऊंगी, वा धरी। भाभी, रोटी बणा ली के? बणा राखी है। कड़ै हांडै है? मैं तो गाम में जा रहा था दोस्तां धोरै। क्यां तै? थारे घर में काम कोन्या? छो में क्यों आओ है? छो में न्यू आऊं हूँ, तेरी माँ मेरे ती सुणा के गई है, खेत में चाल जा, तेरी माँ अर तेरा बाबू खेत में जा लिए। फिर खेत में तै भी चली जांदी भाभी। किसी शिक्षा देण लाग रह्या सै? मैं बड्डी हूँ, तू बड्डा है? माँ बाप जा रहे, वो भी तो तेरे तै बड्डे होंगे। फिर तन्ने अपने माँ बाप की फिक्र कोन्या? किसी बात करे तू भाभी? के बात, किस रोला कर रहे हो? हांडे गेटे बढ़ाता, खेत में जाण की कहूँ तो मन्ने ए कहवै, तू कोन जांदी। और उल्टा बोल रहे भाभी आगे। उल्टा के बोला, सही ए कही है भाई। सही कड़ै कही है, के करी सै तू? सब दिन ठाली हांडी जा है। सब सही कहूँ है, एक हम ए गलत सां इस घर में। मेरे पीसे लुवा दिए, फार्म भरूँ हूँ, नू करूँ सूं, किमे करणा सै नहीं। ये रोटी दोगे अक मैं न्यूए लिकड़ जाऊं उल्टा? खा जा रोटी तो, ना फिर मन्ने ए कहोगा कि भाभी ने रोटी कोन्या दी, सुहाण कोनी होई। आ जा, घालूं रोटी या फिर चला जाइए। काम करया करो रोटी खाण वाले। थे लिया ताई? दे ले बोलती होता है। मैं कहा थे लिया? लाग रही है, छात पे धर दिया। अच्छा। एक बात सै, थारा भी दिमाग तो हुत्ता सै। देख, बिटोड़े छात पर लगा रखे हैं। और दिमाग तो होवै है लुगाइयां में, पर माणसां ने दिखता तो कोन्या। ये तो गलत हो गया। क्यां तै? ये वैज्ञानिक आदमी की तरह लुगाई होनी चाहिए थी। लुगाई भी भतेरी है। के दिमाग लगा है, भूंड कोन लागेंगे, छात पे लगा लिया, दूर कोन जाना पड़ेगा, आड़ै के आड़ै लिया। पर न्यू सै, बारिश वगैरह आओगी ना, तो ये कीड़ी कैड़ी हो गई ना, मैं छातां में टपका तो आवेगा। टपका तो आवेगा, इनका अड़ंगा है ना, करसी करसी है, अंतराल का गड़ेंगी, पानी पास कोनी हो, तो बताओ आएगा। और आड़े आके लुगाई मार खावै है, नहीं मार कोन खावै लुगाई। कितना ना खांदे लुगाई तो मार, रहने कोन देंदे लुगाई ने तो। तुम सारे ढूंढे हाथ ने उड़ के हवा लगाओ है। थोड़ी अण दिमाग ने शांत करूँ। तो भगवान ने देखा, अरे मैं भी आ रहा हूँ, आड़े थे आ रहा हूँ कि मैं तो फिर के करूँ, तू आ रहा किते लेफ्टिनेंट तै आड़े रिटायर आया है के आड़े न गड्ढे सै। नू बता, जो काम नहीं करते, वो रोटी कोन खावेंगे? तो फिर खा ले रोटी, मुंह में देऊं तोड़ तोड़ के। उतरी का हालत की भगवान ने। क्यां तै रसोई का कोनी बेरा, अक हाथ कोन्या? कमाल कर दिया इतने। आज ती मन्ने आप तै ले खाई कदे। तो मेरा बस की ना सै, मैं भी न्यू बाट देखूं, मन्ने भी कोई घाल के देवे। कमाल कर दिया भाई, जिस दिन तै आई है ना, तो मेरी बीमारी दिखी जा है, कदे ठीक भी रही है? बीमार ना हूँ मैं, ठीक सूं। तो फिर बहाना क्यों भरया करे फिर? बहाना क्यां का भर दिया? कहण लाग, मेरे पे किमे होंदा कोनी, मन्ने कोई घाल के दे दे, कोई बात होगी, ठीक ठाक से तो न्यू तो सै, भाई सारी हाण एक माणस काम करे जा, तो न्यू भी बाट देखा कदे उसने आराम भी मिले, घर के थोड़े काम कोनी होंदे। तो घर में कोई दूसरा सै के? दूसरी लुगाई सै कोई? सै तेरी माँ। माँ तो बूढ़ी हो रही है, वो ए काम करे। ओ, क्या बूढ़ी हो रही है? मन्ने तो किते ना बूढ़ी दिखती वा, और ना थम बूढ़े दिखते। तो दुनिया के माणस काम करें, म्हारे तो किते ना करते। तो मैं तो अपने हिसाब का मैं तो करूँ हूँ। कम्मा ना करता। ओ तेरे लिए यदि काम कोनी होंदा, वो तो करूँ सूं मैं। एक कमाणा ए काम होवै है के? तेरे खातर सूट और किमे लाली लिपस्टिक सब किमे लेके दूँ हूँ। तो फिर क्या एहसान करे है? दुनिया ल्यावै अपनी लुगाइयां खातर। तो तू तो जमा भी भाव कोनी देंदी, जमा नू दुतका दे है ना। हम तो नू देख रहे, तेरा आदमी सूं। क्या ना का आदमी सै तू? ले यार, गेल, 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 गेल। कमाल हो गया, म्हारे बांस आण लागी गई वे, धोरे कोनी खड़ी होंदी, पदर के भाज ले है। डिम्पल है, किस तरह बुलाया भाई? जल्दी आ जा घर में, क्या हो गया इतना? अरे, होया तो किमे कोनी, मैं नू चाहूँ था, तै रिश्ते करवावै है, तो अपनी बेबे राखी सै, इस खातर रिश्ता देख दे। रिश्ते तो मैं करवाऊँ हूँ, कौन सा आजकल तो शुरू कर आयो काम है, मन्ने तो 6 साल हो गए, रिश्ता आ रहा है मेरे एक हाथ में। हाथ में आ रहा है तो बात कर ले भाई। अरे एक काम करिए, अगले तै बात कर लिए पूरी कि देण लेण नै म्हारे पै किमे नहीं है भाई। भाई, इसे आदमी कोनी मैं, जमींदारा करे हैं, सीधे पाधरे माणस हैं, अर छोरा भी नौकरी की तैयारी करण लाग रहा है। लंबा ठाडा छोरा है भाई, अर गाम में बूझ ली, कोई ऐल बैल कोनी। अरे वा तो कोई बात कोनी संदीप, तन्ने बेरा है, अपनी छोरी में कोई बैल सै भाई, लेकिन के करूं, तेरी भाभी तावळ मचा रही है, ज्यां तो यो ब्याह करना पड़ा। भाई, इतना क्यों तगाजा करो? मेरे भी तो कुछ सपने होंगे। थोड़ी पढ़ लिख लेती तो आगे जाके कामयाब हो जाती। राखी, मान्या कर तू मेरी बात, रिश्ता कर ले, हाँ, ब्याह पाछे कर लेंगे। अरे भाई, उम्र हो रही है छोरी की, ब्याह था की नहीं, फिर हम यो सिर पे बोझ हो है ना, यो उतर जाएगा। और आजकल टाइम भी बुरा आ रहा है भाई, लोग के बेरा के के बात बनाने लग जे हैं। जो उम्र होंदी नहीं ब्याही जाओ छोरी, रिश्ता नहीं बने, तो उन्होंने कहेंगे छोरी में कमी है। ठीक सै संदीप, तू यो करिए काम मेरा, अगला तै बात करके मन्ने बताइए। कोनी, मैं तड़के जाऊंगा और जिकरा कर लूंगा उड़े। ठीक सै, चला जी भाई। चलो ठीक है, तो इब तो मैं जा हाँ, दो एक माणस आओगे। कोई बात कोनी। राखी, जा चाय बना दे दो कप। मैं चाय तो मैं पी गया था रामफल के। फिर क्या हो गया, तेरे सारा मैं पी लूंगा। जी ढाल तू रहे है ना, मन्ने कोनी लगता तेरा ब्याह होगा। के बात होगी? बात होगी, ये डाढ़ी मुड़वा के रखा करे। डाढ़ी तो यार तै भी रखे है। अरे मैं राखूं हूँ, कोई थोड़ी बहुत सेटिंग भी कराऊं हूँ, पर तेरे कान तो देख ले। वो रामायण में कौन था वो बड़े बाल वाला के, वो भालू सा था वो, उस बरगा हो रहा है यार तू तो। अरे हो तो रहा हूँ, के करूँ, घर के पीसे ही कोनी देंदे। मेरे पे ले जा भाई। फिर तेरे भी तो देने पड़ेंगे यार। अरे दे दिए, टाल कर दिए ना तो। किसी बात करे तू यार? किसी बात करे है? अशोक ढंग तै रहा कर। चल बेरा है, इस डाढ़ी तै उम्र बड्डी लागण लग जाए। तो है कै साल का है? 25 साल का है, लागे क्या का है? तू लागो 35 साल खड़े हैं। लागू तो मैं, टूणी वाली बहू भी मुंह इतना मारा पल्ला भाई। तो क्यों मारा, उसका रीजन है वो। डाढ़िया के कारण। अपने बढ़िया चिकना चुपड़ा रहा, फिर देख तू तमाशा। हैं? मैं पहला डाढ़ी कटा के आऊँ। मैं चालूंगा तेरे गेल, डाढ़ी भी कटवाऊंगा तेरी, और तेरी कटिंग भी करवाऊंगा, और तरीका तै करवाऊंगा। चल फिर चला। चल पड़ांगे, बाकी जो तू फार्म फुर्म भरे है, कितने नंबर पड़्या? कितने कोनी पड़्या भाई, टोटम जूत बाज रहे हैं। टेंशन ना ले, प्रैक्टिस करता रहा कर, बन जाई बात। चल आई। चल, चल। चाबी तो भीतर है, किधर है? और बैठे थे, लाइए। ले आऊँ मैं। मामा। हाँ भाई। तू अशोक का रिश्ता की कहो था ना, ये तो एक हाथ मार रहा है। करवा दे फिर, क्या की बाट सै? बेरा क्या बोले अगले, लेण देण नै किमे सै कोनी, कदे तड़का मुंह मांग के नु कह दे, यो सौदा चाहिए, यो सौदा चाहिए, सिर्फ सुक्की छोरी है। हाँ भाई, तन्ने राजेश का भी रिश्ता कराया था, हमने किमे मांग करी थी? ना, फिर बालकां में कमी बता दे। वाए कहूँ हूँ, हमने किमे धन कोनी चाहिए, छोरी सुथरी चाहिए बस। किमे कमी कोनी भाई, पर मैं न्यू कहूँ सूं, जोनी आला काम ना करिए, उसकी सगाई करवा के न तुड़वा दी तने। अगला न तोड़ी। क्या तै? ठीक सै, उसमें मेरी गलती कोनी मामी, अगला की गलती है। सुल्फा पिंदा पकड़ लिया, नू कौन ब्याह होता छोरी ने? हाँ भाई, इसा बालक तो कोनी वो, हम तो ओट देखण लाग गए थे छोरे ने, अर जवान हो गया। इस बात का मन्ने कोनी बेरा मामी, आले नू बोले, नू रगड़दा फंस्या म्हारे। बेटा, वो तो बीड़ी पीणिया का धोरा भी कोना बैठता। तन्ने बेरा सै, मन्ने भी सुणी है कई जगह, जोनी सुल्फा पियो है। ले। वो उसका दिन ही मान जाना स्याणा। छोड़ो उसकी बात तो। अरे देख मामा, छोरी पढ़ा है, आगे जा पढ़ाओगे तो थारी मर्जी, नौकरी लगवाओगे तो थारी मर्जी, जमींदारा करवाओगे तो थारी सलाह। भाई रे, बहू इसी होणी चाहिए अक कंधा ही काम कर ले। रिश्ता तन्नै बडला का भी करवाया था, वा बहू नाक पै धर धर मारै हमनै बगा बगा। घणी शरीफ सै, ना कोनी, हाँ है हर एक काम में। ठीक सै भाई, करवा दे फिर। अशोक तन्नै देखे राख्या किसाक सै। चाल पड़ियो, इबे सलाह करके कद चालणा है, या वहाँ बुलाणे हैं, तम बता दियो। कोई ना, देख ले सना, एतवार तै ही देख आइयो फिर, छोरी तो देख आओ। देख आवांगे। और? और कह दिया अगले नै, म्हारी कोई मांग नहीं है भाई। कह दूंगा मैं। अरे यो म्हारला बरत लेंगी, वो ही बहुत सै भोळा। न्यू है, उसका भाई का पैर में लचक है। उसका भाई काम कम बणा है थोड़ा। तेरे ब्याह भाई गेला थोड़ी करणा हमनै, उसकी भाण गेला करणा है। गरीब ए सैं हम बेचारे। कोई दिक्कत कोनी। मामी, बणा ले चूरमा इबे, कई दिन हो गया। ओहो, तू चूरमा नै भूल्या ना के इब? चाह तो प्या दे पहलां इसनै। चाह तै भूख मर जाएगी मामा। चाह पाणी पी ली जी, सारी बात बतला ली। एक बार छोरी नै और बुला दो, देख लेंगे। ठीक सै जी, बुलाऊं। नैना, राखी लिया। खेती बाड़ी करो आप, हैं? खेती बाड़ी भी किसी हो जी, आपनै बेरा है, किसा माहौल चल रहा है। हाँ। ठेका ले हो घर के किल्ले हैं कि नहीं? घर के किल्ले कोनी जी, ठेका नै बोया था। ल्यो जी, या है छोरी। नमस्ते बेटा। क्या पढ़ रही है बेटा? 12 कर राखी है इसनै। इसनै आपके मुंह तै बोलण दो ना। 12 कर रखी है। सिलाई कढ़ाई जाणै बेटी? हाँ। घर का काम भी कर लिया करै? हाँ, कर लूँगी। 12 तो सुथरे हो बाबू। ठीक सै जी, म्हारी तरफ तै तो हाँ है। आप आ जियो अर रोक दियो छोरों नै। जा राखी नै ले जा भीतर। अर छोरा के देखणा था जी, संदीप नै पूरा पेटा भर राख्या म्हारा। हम तो सीधा ब्याह ही कर देंगे। जो बात मन्नै उड़ै बताई थी, उन बातां में कोई कमी है? सारी पूरी होंगी? कोई कमी कोनी भाई, जो तन्नै बताई थी नुक्के की नु बात सै सारी। बस तो, इब आँख मीच के ब्याह कर दियो। ठीक सै। बता बेटा, फिर बरात आळा किस तरह करां? आप देख लियो जी, बता दियो। मैं तो नू चाहूँ था कि गोद पे कर लेंदे। म्हारा हिसाब होता जी, तमनै तो बेरा है। बड्डे तो ना कोनी सिर पे। कोई दिक्कत कोनी, थम कहोगे उस तरह ब्याह कर लो। लोगों चढ़ा रखी है बरात में, बाकी तेरी मर्जी। अरे घर नै कर लेंगे प्रोग्राम है। ठीक सै। इननै क्यों दुखी करां? मामा, मन्नै ना भूल जिए। मेरा भी। पहलां भूले थे तन्नै? ना कदे, मखा ए भूल जाओ, जिकरा ए कोनी करदे। अरे तो इक्की शादी में ब्याह होगा, बीच में तो आया करै। अरे न्यू कोनी, मेरी खेती है या भाई। ठीक सै, पहलां तेरी गुट्ठी करवावांगे। कोई बात कोनी। अर संदीप, वे सारी बात बता दी होंगी ना तन्नै? तू चिंता ना करै भाई, वो दिन बात होई थी ना हेड करने, सारी बात बता रखी है मन्नै। बेझिझक होके रिश्ता करै। चलो ठीक सै जी, म्हारी तरफ तै भी रिश्ता पक्का है। चलो ठीक सै। माँ, मन्नै तो बात बात में इशारा कर दिया था कि एक छोरे की पढ़ाई लिखाई पर घणा ही खर्चा आवै है, लेकिन मेरे बाप नै मेरी बात ओड़ै दाब दी, ना कोई बात कोनी। फिर कोई बात ना बेटा, गरीब घर की है तो के हो गया? तेरे बाबू नै पहले ही बात कर ली थी संदीप तै। हमनै के मना चाहिए, बाळक सही होणा चाहिए। चाहिए क्यां तै कोनी माँ, जब मेरे बाप नै गाड़ी भर के दी, जब तै ना नाटे तम। बेटी, इसमें बुरा मानण की बात कोन्या, तेरे बाप का ब्योंत था, अर उसकै बिचारी कै ना तो माँ, ना बाप, एक भाई सै, वो भी पैर तै लाचार सै। फिर इसी गाड़ी लेणी के जरूरी है, जिसके टायर ना हो, वे पहलां ही नंगड़ हैं, उनका रिश्ता क्यों लिया? हे बेबे, बहस करण में के मना धरया, ये दस नवां की कमाई काम आवैगी आपणे, किसे कै दिए तै ना काम आवै। क्यां तै कोनी काम आवै, जब वो लेके आवैगी तो काम तो आवैगा। यो लालच भूंडा हो है। अर भाई, जै तेरी बहू ना ए मानदी तो कर दे फोन आगल्यां धोरै, भाई हमनै तो धन चाहिए, जब बेटी लेंगे तेरी। हाँ, बहू नै बदनाम करवा दे तू तो, तम अपणे सिर पे बुराई मत ना लियो। ये के बुराई हो थी इसमें? न्यू कह देंगे जिठाणी की चालै सै। फिर क्या हो गया, बड्डी नहीं है? हाँ तो तू मेरे तै बड्डी कोन्या, अपणे मुंह तै नहीं कह सकती। अच्छा। सारा भांडा मेरे सिर फोड़ै है। आज तन्नै बड्डी दिखूं हूँ, काम की कह दियो घसड़ दे, न्यू कह देगी, माँ तेरे के टूट रे सैं, कर ले। माँ, थम तो रोळा करण लाग्गे। अगला भाण ब्याह हो है, फर्ज कोनी उसका लगाण का रपिये? या माँ तै है ना खामखा बुरा मान रही है, तन्नै नहीं दिखता? जै किमे ल्यावेगी, घर में आवेगा, तो गाम में बड़ाई तेरी ए होगी, म्हारा कुछ ना जा। बेबे, जब कहण तै लाग रही मैं राजेश नै, कर दे भाई फोन उनकै धोरै, अर तेरे तै बात ना होंदी हो तो मेरी करवा दे, और तो मैं थोड़ा मोटा तो देंगे धन उसनै। हाँ, सही। हाँ, तो बात बात में कह दे, न्यू थोड़ी कहूँ, हाँ, जब अगला अड़ा दे, आप ही समझ जाएंगे। ना, कोन्या अड़ांदी मैं। फोन कर तू, ले बात करवा मेरी इसके भाई तै। माँ की बात करवा दे, दिमाग तै काम ले लिया करो। के करां बेटी, सै तो कोना, सारा भगवान ने तेरे दिमाग में दे दिया। हेलो, हाँ, राम राम बेटा। ठीक सां भाई, थारी सुणाओ। फोन के करया भाई? न्यू कहूँ थी, गाम में म्हारी घणी इज्जत सै बेटा। माड़ा मोटा किमे लेणा देणा तो कर लियो तेरी बेबे नै, म्हारी भी इज्जत सी रह जाएगी। वो तो बेरा हमनै ब्योंत कोन्या, पर तनै बेरा बेटा, लोगां नै के जवाब द्यूंगी? अर मेरा छोरा इतना पढ़्या लिख्या, भगवान सुण लेगा तो यो नौकरी भी लाग जाएगा। तो साफ साफ कह दे नै। यो तो न्यू कह सै, बोल्या ब्योंत ए कोन्या मौसी मेरा, तो मैं तो चुन्नी उढ़ा के भेजूंगा। सब किमे है, देण तै दिखड़ा है। भाई, किमे न किमे तो देणा पड़ेगा तेरी भाण ती। दहेज में के दिखाऊंगी आड़ै मैं, अक तेरी भाण भाण नै। यार, हाथ ए धोए जाओगे के? मन्नै नू कही थी, अर म्हैसां तै पाणी प्या दो। सार नै ले जाइयो जोहड़ कानी तो। तै प्या दे, मेरा दिमाग खराब हो रहा पहले। स्याणा, घाल दे ना एक बाल्टी पाणी की, मेरा पेट में दर्द सै ना, मैं ना प्या दिया करूं। के बात होगी, बता तो द्यो। बात के होगी, वो तो घर नै जांदे बदल गए। मतलब? राखी का रिश्ता करया था। फिर रिश्ता तो पक्का हो गया था, इब क्यों बदले थे? इब नू कह हैं, हमनै सारा सामान चाहिए अर बराती पूरे आवैंगे। तो उन तै सारी चीजां की खोल तो होगी थी कि म्हारे तो किमे कोनी, म्हारे तो गरीब सा ब्योंत सै, कित तै देवेंगे सामान? अर इतने आदमियां का खाणा कित तै बणवावेंगे? वो ए मेरे समझ में कोनी आंदा कि कुकर के करांगे। राखी ठाणी भी तो बाहर आगत है। किमे कोनी देणा उन तै, समझ गए? सारी चीजां एक पहले खोल कर राखी है। उनके घर नै चालेंगे अर बात करेंगे, नू थोड़ी ना होया करे। अरे तो कित तै ल्यावेंगे हम इतना धन? पागल हो रही के? ये तो कच्ची रिश्तेदारी है। इतना धन्ना सेठ ना है तू, समझ गया? कितनी बार समझाऊं, ना झुक अपनी भाण कानी इतना। तो खाण नै तो दो रोटी भी ना मिले एक टाइम पे, बड़ी मुश्किल तै गुजारा हो रहा है। तो एक भाण सै, तड़कै ना करूंगा तो गाम राम थूकेगा मेरे ऊपर। क्यों, गाम राम आळां की के आंख फूट रही है? उननै नू ना बेरा के इनका इसा ब्योंत सै, वो के बोरी गेर के जावैं तेरे घर में? बोरी तो कोनी गेर के जा, मन्नै भी बेरा है, लेकिन नू बेरा है ना के माँ बाप सिर पे कोनी, तड़कै नै के कहेंगे, बड्डा भाई था, किम्मे कोनी करया उसका। तो उनका मुंह माथा फूक तो दिया था। और उस संदीप नै, उसनै पकड़ो पहले जाके, उसनै बात ना करी सारी। ठीक सै, इब संदीप तै बात करनी पड़ेगी। देखो, किसे चीज की भी हाँ मत भरियो कि किसे पे तो कर्जा ठाणा पड़े। तमनै सारी चीजां का बेरा है, उसके बाद भी तमनै पागल वाली बात करी ना। सारी चीजां की हाँ भरी उनके आगे, मेरे तै भुंडा कोई नहीं होगा। अरे मेरे तो जांदी के पैर दिखेंगे। अरे तो देखांगे, तू क्यों जावे इब छोड़ के? जे ये हाल रहे ना, तो जाणा ही पड़ेगा एक ना एक दिन। इस छोरी नै टपाओ जल्दी सी आड़े तै। चल, वो भैंस नै पाणी प्या दियो। मैं तो आपे प्या लूंगी। संदीप तै बात कर आओ पहले जाके नै। नू नै मत ना जाओ। इन तो खून पी राख्या, किसा खसमड़ा दे दिया भगवान नै मेरे तै। के पल्ले धरया है? हाँ भाई, सारे काम ठीक हो गए थे, फिर तेरी माँ पै फोन कराने की क्या जरूरत थी तन्नै? मन्नै करवा के, नू तो बता दे, नुए तो कही थी भई बरात की माड़ी रोटी पाणी अच्छी कर दियो, और कोई बात ए कोनी थी, अगले तैयार बैठे थे टाल करण नै, कह दी। बरात तो अगले नाट गए थे ना, नू बोले 10-20 आदमी ले आइयो, इतना ए म्हारा ब्योंत सै। ब्योंत क्यां तै कोनी, लगाणा कोनी चाहंदे अपनी ब्याह में। थम के हो भाई, दहेज मांगण लाग रे? बताइयो कौन सा दहेज सै, इतना तो सारे करें हैं। मेरे आगे स्याणा बन के बातां ना टालै, मन्नै सारा बेरा थमनै के के मांग्या उन पै। तो वो जो हमने कह दी ना, वो कह दी। ये बता किमे चारा तो सै कोनी। चारा क्यां तै कोनी, अपणा सुथरा ब्योंत रहा। अगले नै जो कंडीशन धरी थी, वो मैं मान के आया था, अर थम नाटण लाग रहे हो। छोड़ ना बाबू, कुंवारा थोड़ी रहा, और किते ब्याह देंगे, के कोनी अपणे पे। भाई सही कह राजेश बाबू। नू देख्या कर, हम जी बात करण लाग रहे हैं, बीच में बोलना जरूरी सै। तम किमे काम करो, ये तो किल्ले हैं, जे तेरा ब्याह हो गया। तो जरूरत के है काम करण की, जब सब किमे रहा अपणे। मेरी जबान नीचे गेरोगे? तन्नै जबान की पड़ी है, नू देख ले ना घर में के आवैगा। यो राजी है ना, नाटदा कोन्या ब्याह नै, छोरी सुथरी रही। इसका के अड़ास है, इसनै के बेरा किस तरह कमाई आवै है? अरे दूसरे धन पे कद तक मुंह धो रखोगे? नीत तो राखणी पड़ेगी, जब एक ल्या रही है तो वा क्यों नहीं ल्यावैगी? ल्या रही है तो देख ले ना, बासी पाणी प्या रखा म्हारे ती। बाबू, थम तो न्यू ए करया करो, किम्मे कोनी हो रहा, सारा काम ठीक सै। भाई, मेरे तो अक्कल लाग रही है, मैं तो गरीब घर की ल्याऊंगा। अब मेरे तो जो काम हो गया ना, वो हो गया, मन्ने कोनी बेरा, बाकी थारी मर्जी है। तू बता भाई, तेरी के मर्जी है? बाबू, मेरे तो समझ में कोनी आ रहा, माँ भी, भाई भी, भाभी भी, सारे नाराज हैं। बाबू, मैं करूँ तो के करूँ, बाकी जो आपने अच्छा लागे वो कर ल्यो। एक बात बता, जो माँ बाप अपनी बेटी दे दे है, सब किमे दे दे है, इनका तन्ने बेरा कोनी, आग लाग रही इनका तो। देख लिए बाबू तो। अगले की बेइज्जती हो है, कुकर नाटूं मैं। हाँ रे, तन्ने शर्म कोनी आई? यो के करया? हम जिंदे मार दिए। शर्म आवे तो इतना बड़ा कांड करे ना यो। भाभी, तू किसी बात करे है? थमने ना तो बाप की इज्जत दिखदी, ना इसका भाई की इज्जत दिखदी। तो इज्जत कड़े जाती इसमें, नाटे थे हमें ना करिए, और किते ब्याह देंगे तन्ने। सारी इज्जत के झंडे इससे का बंध रहे हैं, इससे ना शर्म आवे सारे देश के नाम की। ये तो सुन तो ले अगले की। के सुन ले, तन्ने दिखता कोनी के कांड करके आया, गाल में कन्यू आया, शर्म नहीं आई इसने? कांड ना के मैं बजा के ले रहा हूँ भाभी। बजा के ले आया है, म्हारी मर्जी तो ना करवाया। पर देखे होड़ी तो म्हारी ए सै या, तो ही तम नहीं थी। किसी मेर में तुलन लाग रही सै छोरे की मैं। ए बेटी, इब तो ब्याह हो गया, इब क्यों राड़ करो हो? तम तो अपना होएगे, मन्ने तो कोई अच्छी लागती ना। आगी आड़े मुंह उठा के खाली हाथ, पूरी बरात जाया करे ना जब आया करे बहू। भाभी, तन्ने तो सब किमे धन दिखे है, फिर तो गरीब की बेटी ने कोई ब्याह होए कोनी। इसका भाई मरण जाओ था, के करदा मैं इस सिचुएशन में? इनका कोनी समझ में आओ भाई, भगवान ने सब किमे दे रखा, फिर भी धन का लोभ करो हो। अरे एक बात सुन ले बेटी, जै तेरी ना बने ना इसका गेल, तो तेरे डोबरे न्यारे गेर ले, इसका गेल बहस बांधण की कोई जरूरत ना है। उम्मीद ए थी तेरे तै, अक तू इसी बात कहवेगी। ठीक सै, तमने जो किमे करणा है करो, मन्ने के मतलब सै, गरीबी में सड़ोगे, तम सड़ोगे। चल भीतर। रुक जा, किते मन्ने लागे है, आप ही गलत थे। तू भी रल ले इनमें, मैं गलत कोन्या थी और ना मैं गलत हो सकती। देख ले बेटा, यो है पीसा घमंड, जो कदे इंसान ने झुकण कोन दे। अरे एक इसका भाई, आप ही ने कितनी भूंडी बनाई उन गेली, अगले इज्जत गई, चूं भी करण को नहीं आया। ठीक है बाबू, सही आदमी तो सही हो है, गलत तो हम ही थे, लेकिन इस बात का आज बेरा लाग्या मन्ने। भाई, इस बहू ने समझा लिए, इब बोलन की के मैं भी बता दी है। अरे मान जाएगी मामा, कट जाएगी। नहीं मानेगी तो ठीक है, तेरी माँ, न्यारे हो जाओ भाई। और के हो जा भाई न्यारा। ठीक सै बेटा। मैं और तरीके बहुत से मेरे पे, मना दूंगा मैं उसने। चल भीतर। आ जाओ। राम राम जी। वीडियो थम ने देख ली भाई, इसमें हमने के दिखाने की कोशिश करी है। देखो भाई, किसी का ब्योंत अमीर हो जा है, किसी का गरीब हो जा है। तो न्यू कहा कर, जिस तरह अपना हाथ में ये पांच आंगली हैं, तो ये पांचों कदे बराबर कोनी हो सकती। इसे तरह है भाई, किसी ने भाई, हम तो इस चीज़ का सख्त खिलाफ हैं भाई, दहेज लेना भी गलत है और देना भी गलत है भाई। इनका जिस तरह आड़ा राखी थी भाई, थम ले आए, थारा ब्योंत था, ठीक सै, थारा बाप ने दे दिया, उनका क्यों उड़ान लाग रहे हो? उनका ब्योंत नहीं है। एक अच्छा काम करके दिखाया अशोक ने, सारे परिवार के ऊपर तो हो गए, इसने ब्याह करया, अपने बाप की इज्जत राखी और उनकी भी राखी। इनका जिब अक्ल भाई समझ में आई, अक भाई किते न किते थम गलत हो, गलत करण लाग रहे हो, किसी की इज्जत नू ना खिंडाओ, रिश्ता कर दिया, बाद में तोड़ दिया। कई मन्ने इसे काम होंदे देखे हैं कि फेरया पे बरात उल्टी जांदी सिर्फ दहेज के कारण। तो उस माँ पे, उस बाप पे या उस भाई पे के बीतता है जिनकी बेटी के लिए होवा है भाई। तो इसा काम मत करो भाई। समाज में यो दहेज का जो कुप्रथा चालन लाग रही, इसने बंद कर दो। बाकी भाई कमेंट करके जरूर बताइयो किसी लागी वीडियो। जय हरियाणा, जय भारत।